आंचलिक पाणीपाग विभाग मिलुथिबा सूचना अनुसार बढ़िबो कालबैशाखी वर्षार प्रभाव 18 जिला को येलो वार्निंग जारी। खबरटी जाना पूर्व आपण जदि आम चैनल को प्रथम थर करी आसिथिबे चैनल को सब्सक्राइब करबा सह वीडियो को बहु मात्रा शेयर करबा को जमारी भूलंतु नाही। राज्य रे असह्य ताती सांग को गोली गोली अनुभव हेउछि। किछि स्थान रे तांडव रचुछि कालबैशाखी। आसंता 3 दिन पर्यंत एभली पाग जारी रहिबो। आज 18 जिला को झड़ पवन नहीं येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। एही सबु जिले में बिजुली घड़घड़ी सह किछि 40 रु 50 किलोमीटर बेगर पवन बहिब। वर्षा हेले भी गुड़ी जारी रहिबो बोली अनुमान करिछि पाणीपाग विभाग। वर्षा जोगु उत्तर अभ्यंतरीण अंचल में सर्वाधिक तापमात्रा प्राय 4 रु 5 डिग्री सेल्सियस ह्रास होइथिबा बेले दक्षिण अभ्यंतरीण ओडिशार अनेक स्थान रे और उत्तर अभ्यंतरीण ओडिशार गोटे दुईटी स्थान रे प्राय 2 रु 3 डिग्री सेल्सियस ह्रास पाइछि। 18 तारिख पर्यंत एही अलर्ट जारी करा जाइछि। सप्ताह जाए दिन तापमात्रा रे कौनसी परिवर्तन हेब नाही बोली सूचना देइछि पाणीपाग केन्द्र। अन्यपटे आगामी 3 घंटा मध्य मालकानगिरी जिला पाई सतर्कता जारी करिछि पाणीपाग विभाग। एही जिले में घड़घड़ी प्रति 30 रु 40 किलोमीटर बेगर झड़ पवन हेबा नहीं आशंका रही।